पानी ॾिनी। उहा यूट्यूब ते तकरीर मौजूदु आहे साईं अब्दुल्ला शाह जी, जंहिंमें उहा सिट चवे थो चई मूं ज़िंदगी में इश्क कया, धरतीअ सां इश्क मुंहिंजो सभ खां वॾो चई मुंहिंजो इश्क आहे। ऐं उते शेर पढ़ियो ई सजणे साणी कंहिं अड़ासीअ विसरे हैफ़तनी खे होए वतन जिन विसारियो। ऐं सिंधी माण्हुनि खे ललकार ॾेई चई त तव्हां अचो कराची आबाद थियो, कराची जी धणिप कयो, छो त कराची को 47 खां पोइ कराची कोन ठहियो आहे। अॼु खां 300 साल पहिरीं शाह लतीफ़ जी शाइरीअ में बि इहा कराची मौजूदु हुई। ऐं इन ॻाल्हि जो कॉन्टेक्स्ट इन करे कयां थो त असीं हिते लतीफ़ साईं जे अङणे ते बीह या लतीफ़ साईं खे तव्हां ॾियूं था त अॼु सिंध सां जेका जॾहिं बि वफ़ाक़ी हुकूमतूं जेके खेॾीनि थियूं, पाणी जो हुजे, NFC अवॉर्ड हुजे, सिंध जा हक़ हुजनि, सिंध जा मसइला हुजनि, सदाईं सिंध खे निशानो ठाहियो वञे थो। अॼु मूंखे ख़ुशी आहे त आउं जंहिं काबीना में जंहिं टीम में मौजूदु आहियां, असांजो कप्तान साईं मुराद अली शाह साहब आहे। ऐं मूं ॾिठो आहे त हू सिंध जे मामलनि ते असेंबली जे फ्लोर खां वठी इस्लामाबाद में NFC जा मसइला हुजनि, सिंध जे पाणी जा हुजनि, हू कीअं स्टैंड वठे थो ऐं कीअं बीहे थो। ऐं इहा ॻाल्हि असां इहा बि सम्झूं था त सिंध जे आशिक़नि खे सज़ाऊं कीअं ॾिनियूं वञनि थियूं। ऐं सिंध सां जॾहिं वेसाघातियूं थियनि थियूं ऐं सिंध जी ॻाल्हि करे थो त ओॾी महिल उन्हनि खे कटड़नि में बीहारियो वञे थो, मुर्द इल्ज़ाम ठहिरायो वञे थो। पर असीं सम्झूं था गुलिस्तान को लहू की ज़रूरत पड़ी, सबसे पहले गर्दन हमारी कटी, अब ये कहते हैं हमसे अहले चमन, ये चमन है हमारा तुम्हारा नहीं। पर असीं चऊं था ही सॼी सिंध बीठी आहे। सिंध जे कुंड कुर्छ जा पांधीअड़ा लतीफ़ जा आशिक़ जेके आहिनि उहे हिन मैदान में मौजूदु आहिनि। पर सिंध अॼु ही हिते लतीफ़ साईं जो कलाम हले थो, उहो लतीफ़ साईं जो गुंबज़ आहे साम्हूं। सिंध जा हक़ खसे कोन था सघनि, सिंध खे लहर न को लोॾो। हाणे को बि न आ जो बहारूं खसे, शाइर आहियां त करे शाइरी हलंदी। हाणे को बि न आ जो बहारूं खसे, घोट तुंहिंजे तंबूरे जूं तारूं खसे। हाणे को बि न आ जो बहारूं खसे, घोट तुंहिंजे तंबूरे जूं तारूं खसे। कोई ओठी उठनि जूं मुहारूं खसे, मंज़िले इश्क मजनू खां छिरके पई, सिंध मुरके पई।